ऐं क़बाइली रस्मुनि खे टोड़े अवाम जी ख़िदमत ज़रिए नालो कमाईंदड़ इनक़लाबी औरत माई बानड़ीअ जे नाले सां मनसूब बानड़ीअ जी वांढ मां 2 महीना गुज़री वञण बावजूदि बोर्ड जो पाणी निकाल न थी सघियो आहे। इन जा वधीक तफ़सील ॿुधाए रहियो आहे केटी न्यूज़ जो रिपोर्टर अदनान भट्टी। असीं हिन वक़्तु शदाद कोट जे भरिसां भानड़ी जी वांढ आहे उते मौजूदु आहियूं। भानड़ी जेका उहा बहादुर औरत सॾी वेंदी हुई ऐं सखावत जे हवाले सां उनजो मशहूरु नालो हुयो। 2 महीना अॻु जेका बोडा जो पाणी आयो हुयो उन वरी तबाही मचाई। उन तबाही में हीअ भानड़ी जी जेका वांढ आहे इहो सॼो मुकमल तौर ते जेको ॻोठु हुयो, तारीख़ी ॻोठु सॼो वेंदड़ हुयो, उहो पाणी जी लपेट में अची वियो। उन ॻोठ जे रहवासियुनि सां ॻाल्हायूं त उन्हनि जा कहिड़ा वीचार आहिनि। जेका हीअ भानड़ी जी वांढ आहे जी, तव्हां जी तारीख़ छा ॿुधी आहे? इहा साईं तमामु क़दीमी शहर आहे। असां पंहिंजे वॾनि खां हिन जी तारीफ़ ॿुधी आहे। हुननि ॿुधायो त बाबा इहा कुराड़ी हूंदी हुई, हिते मानी बानी ॾींदी, जेके रस्तो हुयो पुराणो ज़माने जो, इहो बलूचिस्तान जो रस्तो आहे। गाॾियुनि वारा ईंदा, कंहिंजो नुक़सानु थींदो या कीअं बि को अचण वञण वारो हूंदो, मानी ॾींदी, पाणी ॾींदी, हंध टपड़ ख़िदमत कंदी आहे वए जी। उनजे करे उनजो नालो मशहूरु थी वियो। असांजा वॾा ॻाल्हि कंदा हुआ त इहा माई भानड़ी सखावत जे करे मशहूरु हुई। सखावत कंदी, मानी ॾींदी तमामु घणी। ऐं उन खां सवाइ इहो क़दीम शहरु आहे, अंग्रेज़नि खां बि अॻु जो शहरु आहे। ऐं उन खां सवाइ नवाब कैसर ख़ान ईंदो हो त उन खे बि झले, उन खे बि कुझु न कुझु खाराईंदी या लस्सी पीआरींदी या जात जात छलगिरी आहिनि। माई भानड़ी हिननि जो वाद हो जेको दाद मोहम्मद, उहो बि अहिड़ो ई हुयो, उहो बि मानी ॾींदो हो तमामु घणी। माई जो नालो भानी हुयो साईं। ॿुधी मानी जी सखावत वॾी कंदी तमामु, जंहिं ईंदी ख़लक़त ईंदी, मतिलबु सभु कंहिंखे खाराईंदी। ऐं अॻे बैलगाॾी जो कमु हूंदो, बैलगाॾियुनि ते पाणी ढोए अची रखंदी, ग़रीबनि खे पीआरींदी। इहो असां पंहिंजे अखियुनि गुनाहगारनि सां ॾिठो। सखावत कंदी, बसि रब ॾिए पियो हर कंहिंखे, पोइ हुन ॾींदी हुई। बाक़ी ॿियो त हुननि में कुझु कोन हुयो। दाद मोहम्मद जो नालो असुल खां वठी पोइ इहो भानड़ी वांढ मस्जिद बि हिते निकिती। औलाद हुयसि, शादी कई साईं? शादी जी मूंखे साबिती न आहे। ॿुधो हुई? हा ॿुधो हुयमि। बाक़ी इहो दाद मोहम्मद जेको हो, इन खां पोइ वरी दाद मोहम्मद छुटियो। दाद मोहम्मद यको हलियो पए। दाद मोहम्मद छा थियुसि? दाद मोहम्मद पोटण हुअसि। भला हाणे बोर्ड जो आई, बोर्ड खां पोइ भानड़ी जी वांढ सॼो ॻोठ मुक़ाम सभु ख़तमु तबाह थी विया। तबाह साईं वाक़ई थी विया आहिनि, पर ॿिए हंधि बि तबाह थी विया आहिनि जिते काथे। तव्हांजी इहा भानड़ी जेका औरत हुई छा थींदी? उहा पर ॾाढी से असां त कोन ॾिठीसीं। असां नंढा हुआसीं, या बाबो साईं ॿुधाईंदो हुयो, ॿिया ओस पास जा ॿुधाईंदा त 18वीं सदी जे दौरान ही हिते लॾे आया हुया, ईंदा रहिया। इहो आस्ते इन ॻोठ में रहिया। कखां घर या मन या उहो उन्हनि अॾावत हुआ, असांजी नज़र कान हुई। नवाब साहिबु ईंदा हुआ, बि मांझांदो हिते अची कंदा हुआ। पोइ हुन खां जेको कुझु थींदो हुयो, ग़रीबाणे हालत रुखी सुखी उहा हर माण्हूअ खे मिलंदी हुई। ऐं असां इहो बि ॿुधोसीं त जेकॾहिं ॼञ वेंदी हुई त उन्हनि खे बि रोकाईंदी। हू चवंदा बाबा हाणे असांजी ॼञ आहे हिते, हेतिरा सारा माण्हू आहिनि। हू चवंदे त भली 2 गिरा हणो पर मानी खाई पोइ वञो। ग़रीब हुया, पर उन गऊं जो हुयसि, चवनि पिया त गऊं हुन वटि हूंदियूं हुयूं। पोइ इहो बि ॿुधाईंदा त हुनजी गऊं खे रसो न विझंदा हुआ। उहो घुमी फिरी मोटी ईंदी, या कंहिं ॿिए ॻोठ में बि वेंदी हुई न, त उन खे सम्झंदा त भई भानड़ी जी आहे, माई भानड़ी जी आहे ढोर। उन खे या त पाण पहुचाए वेंदा, या जेकॾहिं हुते ॿधल बि हूंदी, 2 ॾींहं गुज़री बि वञनि त कंहिं न कंहिं हथु वरी मोकिले ॾींदा। त हुन यानी नथ नाकेली न हूंदी, मट या कूलरनि जो चए उन दौरान रवाजु न हुयो। पोइ इहो खलनि जे ज़रिए बैलगाॾीअ ते पाण वञी, खूह हूंदा हेॾो को इलाइक़ो मैल 1.5 जो फ़ासिलो हूंदो, उतो वञी उहे खलियूं भरे आणींदी। इन गाॾर रस्ते ते हुनजी पेही लॻल हूंदी, उन पेहीअ जे हेठि हुनजा मट हूंदा, उन मटनि में उहो पाणी रखंदी, जेको ईंदड़ वेंदड़ उहो पाणी पीअंदो हुओ। सही भानड़ी असुल में जेका आहे त ज़ात जी छलगिरी हुई, जेका 19वीं सदी जे तक़रीबन पोएं ॾहाके खां हिते जेको आहे त अची पंहिंजो बुनो आयो, जेको शदाद कोट जे तक़रीबन
ओलह में 3-4 किलोमीटरनि जे पंध ते आहे जेको कुबे रोड थो वञे। उते जेको आहे त हूअ पंहिंजा समूरा जॉब भरण जा ॾींहं उते गुज़ारिया ऐं मरी बि उते ई वई। हुन पंहिंजो एतिरो नालो कढियो जो हिते झल मक्सी खां मथे जेके बलोचिस्तान ॾे कचा रस्ता हूंदा, इहे ईंदा वेंदा माण्हू उठनि ते ईंदा या कॾहिं कॾहिं हिननि ते ॾांदनि ते बि ईंदा वेंदा, बैलगाॾियुनि ते ईंदा वेंदा, त उहे जेको आहे त स्टाफ हिते ज़रूरु कंदा अचे। भानड़ी उते हूंदी हुई त उहा जेको आहे त उन्हनि खे बीहंदी बीहारे पाण पाणी पीआरींदी, मानी खाराईंदी। जेकॾहिं हुननि खे जेकॾहिं मानी जी सघ बि न बि हूंदी, मानी इतफ़ाक़ी ॻाल्हि आहे, अनु नाहे छा त उन्हनि खे पहिरियों कोई बि जेको आहे उन्हनि खे गोश्त खाराए। नाज़रीन हिकिड़ी अपडेट तव्हांखे ॾींदा हलूं त दादू पुलिस बाहि सबब सड़ी ज़ख़्मी थियल औरत वज़ीरा मंगी जी माउ जी फरियाद ते संदसि मुड़ुस ऐं ॿियनि ख़िलाफ़ केस दाख़िल करे वरितो आहे। इन तफ़सील मालूम कयूं था KTN न्यूज़ जे रिपोर्टर निज़ाम शेख खां। निज़ाम, छा तफ़सील आहिनि इन हवाले सां? जी महताब, दादू लॻ ॻोठ दोस्त मोहम्मद अबरो